مجھے انصاری صاحب کی آواز آ رہی ہے. جب تک انصاری صاحب نہیں کہیں گے اس وقت تک میں بات نہیں کروں گا, کیونکہ ہمارے کوآرڈینیشن انصاری صاحب ہیں. جب تک انصاری صاحب کی بات نہیں سنی جائے گی اس وقت تک ہم بات نہیں کریں گے. آپ انصاری صاحب سے بات کریں بھائی, آپ انصاری صاحب سے بات کریں. انصاری صاحب کے ذریعے آپ کی معاملہ سیدھا کرنا ہے. انصاری صاحب کے ذریعے آپ کا معاملہ سیدھا آپ نے کرنا ہے. انصاری سے مناظرہ کرنا ہے یا مجھ سے مناظرہ کرنا ہے؟ انصاری صاحب کے واسطے سے آپ کا مناظرہ کرنا ہے. نہیں, جب مناظرہ ڈائریکٹلی مجھ سے ہوگا. ایسا نہیں جعفر ہوگا. کاظمی بھی میرا کوآرڈینیٹر ہے, میں کبھی اس کو پروگرام میں لاتا ہوں؟ آپ کو شرم آتے ہیں آپ مجھ سے گفتگو کرنا ہے؟ ابھی میرے سوال کا کیا جواب دیں گے؟ اپنے رب پہ ہم گفتگو کرنا چاہتے ہیں کہ وہابیوں کے رب میں, سلفیوں کے رب میں اور ہندوؤں کے رب میں کوئی فرق ہی نہیں ہے. یار اس کو بند کراؤ, یار اس کو بند ان کے کراؤ. رب میں اور مسلمانوں کے رب میں اور ان کے رب میں زمین آسمان کا فرق ہے. تمام فرقوں کے نزدیک یہ مجسمہ ہیں, یہ مشرک ہیں. ابن تیمیہ مجسمہ ہے, مجسم ہے, مشرک ہے. سلام علی من اتبع الہدی. آپ ہم سے گفتگو کریں گے اس موضوع پر؟ آپ شیعوں کو مشرک کہتے ہیں نا, کبھی اپنے رب کی بات کریں گے نا؟ لمبی داڑھی والے مولوی صاحب, ساری باتیں ہوں گی. پتہ چلے نا. ہم بند کر دیں. ارے انصاری صاحب تھوڑا رک جاؤ نا, تھوڑا گھبرا گیا نا, وہ کہتا ہے میرے اس کو لے کے آؤ تاکہ اس کو بچا لے, تاکہ وہ آ جائے. کہتے نہیں وہ آ جائے گا نا, تو بات نہیں کرنے دے گا نا موضوع طے کرنے میں. جب تک انصاری اس کا جو چلا وہ تو موضوع طے کرنا نہیں دے گا نا, اسی لیے اس کو بلا رہے ہیں. اس کے بغیر بات, آپ پہلے میرے سوال کا جواب دے دو نا. آپ مولوی صاحب آپ کس وجہ سے کیا کہ آپ توحید پہ گفتگو نہیں کریں گے؟ سلام علی من اتبع الہدی. سلام علی من اتبع الہدی. المسلمون علی شروطہم, ہماری شرط طے ہوئی تھی. المسلمون علی شروطہم, مسلمان اپنی شرطوں پر قائم ہیں. انصاری صاحب کے ذریعے جعفر کاظمی نے بات کروانی تھی, کیوں نہیں کروا رہا جعفر کاظمی بات؟ انصاری صاحب کے ذریعے سے ان کو بیچ لا کر کیوں نہیں بات کروا رہے؟ کافروں والے سلام دینے کا کیا مطلب ہے؟ ابھی یہ جھگڑا کر کے بھاگ جائے. تو آپ اپنے آپ کو کافر سمجھتے تو سمجھ کافروں لیں. والے سلام تو انصاری صاحب یہ تو زیادتی ہے. سلام علی من اتبع الہدی. آپ اگر آپ ہدایت کے پیروکار ہیں تو ہے, نہیں تو کافر ہے تو ٹھیک ہے. یہ کیا بات ہو گئی یار؟ آپ اپنے آپ کو کافر کیوں سمجھتے ہیں؟ آپ کو کھٹک گئی ہے. آپ سے سوال یہ ہے کہ آپ توحید پہ ہم سے مناظرہ کرنا چاہیں گے یا نہیں کرنا چاہیں گے؟ ہم پورے شرائط کے ساتھ مناظرہ کرنا چاہیں گے, اور ہماری شرائط ہیں, اور ہم نے جعفر کاظمی کو دی ہے. جعفر کاظمی بھاگ گئے اپنی شرائط سے. اپنی شرائط سے کیوں بھاگ گئے؟ المسلمون علی شروطہم, تم تو مسلمان ہونے کا ثبوت دو. اور شرائط منظور ہیں بھائی, شرائط منظور ہیں آپ کے. چلو جو ہم نے شرائط دی اس پر مناظرہ شروع کرو شرائط پر. چلو دکھاؤ شرائط یار, کیا شرائط ہے؟ یہ شرائط ہے, ان شرائط پر مناظرہ شروع کرو. چلو آپ کو منظور ہے نا, چلو شروع کرو. آپ لکھ دو ان پہ منظور ہے. آپ کو یہ شرائط منظور ہیں, ہم نے جعفر کاظمی کو دی ہے. بتاؤ کس دن مناظرہ کرنا ہے, کب کرنا ہے, ابھی کرنا ہے, کب کرنا ہے؟ موضوع تو بولو منہ سے, موضوع تو بولو. یہ شرائط منظور ہے تو اس کے اندر موضوع بھی ہے, مناظرے کا عنوان بھی ہے, شرائط بھی ہے. کرو چالاکی نہیں. ابھی تم نے کہا کہ مجھے تو بولے, اس میں موضوع کیا لکھا آپ نے؟ ابھی کہا ہے منظور ہے, ابھی کہا ہے, جھوٹ بولتے ہو اب, بھاگتے ہو اب. تم نے ابھی کہا مجھے منظور ہے. پبلکلی نام آپ نے شرائط کو بولا, میں نے آپ کی شرائط کو مان لیا بھائی, آپ کی شرائط کو مان لیا, موضوع کو نہیں مانا. شرائط کے اندر مناظرے کا عنوان بھی ہے, ان شرائط میں سب کچھ ہے. مولوی اس شرائط کے اندر سب کچھ ہے. شرائط پڑھ کے سناتا ہوں, یہ شرائط پڑھ کے سنو. بتا دو, پڑھو. جو ہم نے کسی نے مجھے فارورڈ نہیں کیا, مجھے تو نہیں معلوم. میں سناتا ہوں آپ کو. اس کے اندر ہے عنوان مناظرہ, اثنا عشریہ کا عقیدہ امامت, دعویٰ کی تنقیح کے لیے چند سوالات. شیعہ مناظر کے ماخذ کیا ہوں گے؟ آپ ہنسیں. نمبر 2, شیعہ اصول کے مطابق صحیح حدیث کی شرائط کیا ہیں؟ نمبر 3, جن لوگوں نے آپ کے 12 اماموں میں سے کسی ایک کی امامت کو نہیں مانا اس کے بارے میں کیا حکم ہے؟ نمبر 4, نہ ماننے والا مسلمان ہے یا کافر؟ امامت کی تعریف اور امام کے اوصاف شیعہ اصول کے مطابق کیا ہیں؟ شرائط مناظرہ, مناظرے کا کنٹرول 2 افراد محمد شاہد انصاری اور محمد جعفر کاظمی کے پاس ہوگا. آپ خاموش ہو کے سنیں اب. نمبر 2, نمبر 1 شرائط مناظرہ, مناظرے کا کنٹرول 2 افراد محمد شاہد انصاری اور جعفر کاظمی کے پاس ہوگا. نمبر 2, عنوان مناظرہ سے باہر جانے والے کو دونوں کنٹرولر روکیں گے. بصورت دیگر
मुनाजरा से बाहर जाएगा तो वो उसकी शिकस्त तस्वर होगी। नंबर 3, एक टर्म में सिर्फ एक दलील पेश करने की इजाजत होगी ताकि मुनाजरा नतीजा खेज हो सके, और जब तक एक दलील का जवाब और जवाबुल जवाब और उसकी मुकम्मल तनकीद ना हो जाए तब तक दूसरी दलील पेश करने की कतई इजाजत ना होगी। नंबर 4, फरीकैन में से किसी की मुकद्दस हस्तियों और मद्दे मुकाबल से बदतमीजी करने की इजाजत ना होगी और करने वाले को कंट्रोलर की तरफ से सख्त सरजनश की जाएगी। ये हमारी शराइत और हमने आपके मुनाजरे का ये चैलेंज दिया हुआ है, आपने अभी कबूल किया है। शुरू करें बिस्मिल्लाह। चलें, अभी सुन लिया। अभी आप मेरी बात ना काटें शेख साहब। आपने इसी के उन्वान पे बात करेंगे तो नहीं काटूंगा, इसी बात पर बात करेंगे तो नहीं काटूंगा, दूसरी बात करेंगे तो काटूंगा। अतीक भाई शराइत की आपने बात की अपनी, मैं आपकी जो आपने जो गुफ्तगू की ना मैं उसका जवाब दूंगा। मेरी बात का जवाब देना है, उसके अलावा कोई बात नहीं करनी। यही कह रहा है, पहली बात यह है शेख साहब, मेरी बात ना काटें, तसल्ली से सुन लें। अगर बात गलत भी है आप सुन लें, दूसरों को सुनने दें ताकि अफहाम और तफहीम मुमकिन हो सके। पहली बात यह है कि शेख साहब, इमामत ज्यादा अहम है या उलूहियत और तौहीद ज्यादा अहम है? मुझे बताओ। ये बात की बात है, जो तुम्हारे साथ तय हुआ बस वही है। तो यहाँ अहम की बात नहीं हो रही बात है कि हमने इनको चैलेंज दी थी भाई साहब, हमने मौजू देखें, मौजू हमने दिया हुआ है, आपने कबूल किया हुआ है। शेख साहब बात ना काटते ना, शेख साहब आप बात गलत करते हैं। मैं बात करूं तो गलत होगी तो आप कहते हैं शराइत तो आपने पूछा ना, मुनाज़रा आपने दो पूछा, चीजें मैंने होती बता हैं। दिया। शेख साहब हमने आपके शराइत, इजाजत दें मुझे बात करना है कि शेख साहब प्लीज। पूरी शराइत इजाजत है। मुनाज़रा, मौजू मुनाज़रा, शराइत मुनाज़रा, मौजू मुनाज़रा दो मुख्तलिफ चीजें होती हैं। हमने दरियादिली दिखाकर, ये शियों की हमने बड़ाई दिखाकर, ताकि आप लोगों को कोई बहाना न मिले भागने का, फरार होने का, क्योंकि फरार का बड़ा साबिक़ा है आप लोगों में। शुरू से फरार करते आ रहे, ताकि ये बहाना न मिले। हमने कहा शराइत हमने देखे बगैर कह दिया मैं मंजूर है, शराइत देखे बगैर में क्या हमने कहा, शुरू के मुतल्लिक़ हमने नहीं कहा कि मौजू मुनाज़रा मंजूर है, मौजू मुनाज़रा हमने नहीं कहा कबूल है, ठीक है। हमने कहा शराइत मंजूर है, मौजू मुनाज़रा हमने नहीं कहा मंजूर है। मौजू मुनाज़रा अब इधर तशरीफ लाएं तो सबसे पहले जो होनी चाहिए, अगर कायदे की रूह से देखी जाए शेख साहब, हमने आपको पहले चैलेंज दिया है कि अहले बैत ताहिरीन अलैहिस्सलाम कौन है, इस मौजू पे आपसे मुनाज़रा हो जाए, ठीक है ना। हमारी जाफर काज़मी साहब से बात है इस्लाम शरिया इमामत के ऊपर। प्लीज ना मेरी बात ना काटें, प्लीज मेरी बात ना काटें, बारी बारी ना, मेरी बात खत्म हो तो आप गुफ्तगू करें, जैसे मैंने आपके शराइत सुने। लगा नहीं करना हमने। मौजू मुनाज़रा और शराइत मुनाज़रा दो मुख्तलिफ चीजें हैं। शराइत मुनाज़रा इनके जाहिलाना है, उस पे मैं अभी तबसरा करूंगा, लेकिन फिर भी हमें मंजूर है क्योंकि हमें उससे हम दरियादिली दिखाने के कायल हैं। पहले आपका हमारा हक आपसे ये बनता है कि आप तौज़ी दे दें कि हमारे चैलेंज को आप नहीं मानते कि अहले बैत ताहिरीन अलैहिस्सलाम कौन है, अज़वाज उसमें शामिल है या नहीं है। अगर आप हमारे दावा को मान लेते हैं कि अज़वाज उसमें से खारिज हैं तो बिल्कुल सही है, मुनाज़रा नहीं होगा। अगर आप अपने अकीदे पे कायम हैं कि अज़वाज अहले बैत अलैहिस्सलाम में शामिल हैं तो बताएं लोगों से डर क्यों गए, मुनाज़रा क्यों नहीं करते ना। हमने तो पहले चैलेंज दिया। मुनाज़रा जो किया जाता है बाहमी तफाहुम से किया जाता है, किसी पे आप तो जबरदस्ती तो करा नहीं सकता, किसी मौजू पे करना है। सबसे पहले मैंने चैलेंज दिया, हक बनता है कि मेरे मौजू को आप प्लीज, अब मेरी बात ना काटें ना, मेरी बात सुन, मेरे मौजू को या कबूल करें या रद्द करें दलील के साथ, यानी इस दलील के बिना पर मैं आपसे इस मौजू पे मुनाज़रा पसंद नहीं करता, नहीं करूँ, ठीक है ना। ये दूसरी बात, इमामत के नस पे आप गुफ्तगू करना चाहते हैं, हम इससे डरते नहीं हैं, बिल्कुल आपसे इसी मौजू पे भी मुनाज़रा करेंगे, लेकिन हमारा इद्दा यह है और लोग भी इसको बखूबी समझते हैं, अच्छी तरह से समझते हैं कि तौहीद इमामत से पहले। अल्लाह है तो नबी नबूवत है ना, अल्लाह है तो नबूवत है, अल्लाह है तो कुरान है, अल्लाह है तो दीन है, अल्लाह है तो नमाज, अल्लाह है तो अहले बैत अलैहिस्सलाम का कोई मकाम है, अल्लाह है तो इमामत और खिलाफत है, अल्लाह ही नहीं है तो कुछ भी नहीं है। हमारा इद्दा है शेख साहब का आपका फ़िरक़े अहले हदीस तमाम मुसलमानों के नज़दीक, अशायरा के नज़दीक, मातुरिदिया के नज़दीक, अहनाफ के नज़दीक, बरेलविया के नज़दीक, देवबंदिया के नज़दीक, आप सबके हाँ आप मुशरिक हैं, आप मुजस्सिमा हैं और आपके रब में और ये हमारा उन्वान नहीं चल रहा, आप दूसरी बात कर रहे हैं, मेरी बात का जवाब नहीं दे रहे आप। खामोश हो जाओ। हाँ मैं मौजूद मुनाज़रा के मुतालिक गुफ्तगू कर रहा हूँ। ये मेरी बात आप कह रहे हैं इमामत के नस पे गुफ्तगू होगी ना, हम चाहते हैं कि आपसे पहले तौहीद पे गुफ्तगू,
اگر آپ کہتے ہیں میں توحید پہ گفتگو نہیں کرنا چاہتا لوگوں کو وجہ بتائیں جیسے میں نے کہا نا کہ میں تو انکار تو نہیں کر رہا وجہ بتائیں کہ آپ اس موضوع پہ کیوں گفتگو اگر آپ کی توحید صحیح ہے اگر آپ کی توحید کامل ہے تو گفتگو کرنے اور شیعہ مشرک ہے نا دوسرے مشرک ہے بریلوی مشرک ہے احناف مشرک ہے آپ کی توحید صحیح تو آپ لوگوں کو بتائیں کہ اس موضوع پہ آپ کیوں گفتگو نہیں کرنا چاہتے مناظرہ نہیں کرنا چاہتے اور یہ بتائیں کہ امامت کیوں توحید سے زیادہ اہم کب سے اہم بنی ہے توحید زیادہ اہم جہاں تک مناظرے کی شرائط کا تعلق ہے ہم آپ کی شرائط کو مان لیتے ہیں لیکن آپ کو سمجھنا ہوگا ابھی تک سمجھ نہیں آئی نا اتنی چالاکی لوگوں کو آپ اتنے بیوقوف سمجھتے ہیں کہ کہتے ہیں کہ موضوع میں نے موضوع مناظرہ شرائط میں مذکور ہے موضوع اور ہوتا ہے شرائط اور ہوتے ہیں ہم نے آپ کی شرائط مان لی ہیں گرچہ وہ جاہلانہ ہے لیکن موضوع مناظرہ ہم نے قبول نہیں کیا ہم مصر ہیں کہ پہلے ان دو موضوعات پر آپ سے گفتگو ہو جائے نمبر 1 توحید ہے سب سے پہلے توحید پہ آپ سے مناظرہ ہوگا اس کے بعد اہل بیت علیہ السلام کون ہے کیا ازواج اس میں شامل ہیں یا نہیں ہے اس پہ گفتگو اس کے بعد آپ نے جو تجویز کیا مجھے وضاحت چلیں بات سنیں اب ایک منٹ آپ نے جو شرائط بتایا نا اس میں سے ایک کتنی دیر چلے گی آپ کی بات اس پہ مجھے اعتراض ہے وہ اعتراض یہ ہے کتنی دیر چلے گی آپ کی بات میری بات سنیں نا مجھے بھی ٹائم دینا میری بات سنیں آپ نے پورا لسٹ پڑھایا نا تو ایسے نہیں بات چلے گی بات کرتے رہے میں آپ کی بات سنتا رہوں گا آپ ٹائم طے کریں بات میری بات سنیں مجھ سے جواب لینا اب جواب لینا مجھ سے میری بات ختم ہو جواب دے دینا نا بھائی میری بات ختم ہو نہیں 1 سیکنڈ کی بات نہیں ہے میری بات ختم ہو پھر آپ نے شرائط مانی ہے نا جب آپ نے شرائط مانی ہے میری بات سنیں جب آپ نے شرائط مانی ہے ان شرائط میں عنوان طے ہے آپ نے جب شرائط مانی ہے آپ دیکھیں موضوع مناظرہ سے باہر جانے والا شکست کھائے گا موضوع سے باہر جانے والے کو روکے گا جب آپ نے شرائط مان لی اس کا مطلب ہے آپ نے عنوان مناظرہ ماننا ہے اگر آپ شرائط مانتے ہیں عنوان مناظرہ مان چکے ہیں عنوان مناظرہ آپ کیوں بھاگتے ہیں آپ پھر یہاں کہیں میں شرائط بھی نہیں مانتا اگر آپ شرائط مان رہے ہیں تو عنوان مناظرہ مان چکے ہیں اگر آپ نے دوسری شرط دھیان سے سنی ہو آپ دھیان سے تو سنتے نہیں ہو ادھر ادھر دیکھتے رہتے ہو پھر آپ جواب دینا شروع کر دیتے ہو دوسری شرط دھیان سے سنو عنوان مناظرہ سے باہر جانے والے کو دونوں کنٹرولر روکیں گے تو اگر عنوان ہی نہ ہو تو روکیں گے کس کو عنوان مناظرہ سے باہر جانے والے دوسری شرط یہ تھی عنوان مناظرہ سے باہر جانے والے کو دونوں کنٹرولر روکیں گے بصورت دیگر اگر مناظر بار بار موضوع مناظرہ سے باہر جائے گا تو اس کی شکست تسلیم ہوگی تو یہ بات آپ سمجھیں اور دوسری بات یہ ہے ہماری جعفر کاظمی صاحب سے یہ بات طے ہوئی تھی انصاری صاحب اور جعفر کاظمی صاحب دونوں بات کروائیں گے اور ایک بات ہوگی انصاری صاحب کے پاس پورا کنٹرول ہوگا اور ان کے ساتھ جعفر کاظمی صاحب کے پاس بھی پورا کنٹرول ہوگا آپ اب پہلے انصاری صاحب سے بات کریں اگر آپ اپنی پرانی شرطوں پر قائم ہیں تو ہم اپنی بات آگے چلائیں گے اور اگر آپ قائم نہیں ہیں تو جس طرح آپ ہمیشہ قائم نہیں رہتے تو مجھے آج بھی یہ یقین ہو گیا کہ آپ قائم نہیں رہیں گے تو پہلے آپ انصاری صاحب سے بات کریں اس کے بعد آپ ہم سے بات کیجئے گا ابھی ویڈیو میں ڈال دیتے ہیں نا آپ ہی سے ہوگی کیونکہ مناظر آپ ہیں مناظر سے ہی گفتگو ہوگی لوگ ابھی آپ کو جانتے ہیں انصاری کو کوئی نہیں جانتا ایسا نہیں شیخ ہوتا صاحب لوگوں حضرات سنیں میں نے ان سے کیا کہا ہے میں نے ان کو کہا کہ سب سے پہلے میں نے آپ کو چیلنج دی موضوع مناظرہ پر موضوع مناظر کیا ہوگا کہ اہل بیت علیہ السلام پلیز سن لینا کہ میں اپنے 12 اماموں کو ثابت نہیں کر سکتا آپ یہ کہہ دیں امامت کا مسئلہ ہمارے نزدیک اہم نہیں ہے آپ یہ کہہ دیں کہ امامت کے مسئلے پر ہمارے پاس دلائل نہیں ہے آپ کیوں امامت کے مسئلے سے بھاگ رہے ہیں آپ اپنے 12 اماموں کو موحی الیہ ثابت کرو نبیوں سے اعلیٰ ثابت کرو آپ ان کے بارے میں جو آپ کا عقیدہ ہے جو صفات ہے وہ اس کو ثابت کرو منصوص من اللہ والی ابھی میں نے آپ کی بات آپ سنی ہے انصاری مزید صاحب کچھ سے کہنا بات ہے کریں میں شروع کروں انصاری صاحب سے بات کریں آپ کیوں آئے پھر ادھر کیوں آئے داڑھی لگا کے ٹوپی لگا کے پگڑی لگا کے کیوں آپ آئے آئینک لگا کے انصاری آئے ہیں سے شرم کریں شرم کریں داڑھی پر آپ توہین کر رہے ہیں داڑھی کی توہین کر رہے ہیں شرم نہیں آتی آپ کو داڑھی کے بارے میں زبان بند کریں زبان بند کریں داڑھی کے بارے میں اگر انصاری سے بات کرنی تو آپ ادھر کیوں آئے مجھے دعوت دی گئی ہے انصاری صاحب داڑھی کے بارے میں زبان بند کریں انصاری سے ہونی آپ کیوں آئے زبان بند کریں داڑھی کے بارے میں اب داڑھی کی توہین کیوں کی ہے تو نے نبی کی سنت کی توہین کرتے ہو حضرت علی کی سنت کی توہین کرتے ہو حسنین کریمین کی سنت کی توہین کرتے ہو کی داڑھی اور ہے نبی صلی اللہ علیہ وسلم کی داڑھی اور ہے
नबी सल्लल्लाहु अलैहि अलैहिस्सलाम की वसल्लम दाढ़ी की है, सुन्नत पे आप है हसन नहीं, की इमाम नबी की के दाढ़ी दीन है, पे अली आप है ही मुक्तदार नहीं। की दाढ़ी है, आप नबी अहले सल्लल्लाहु अलैहि बैत वसल्लम की के दीन दाढ़ी है, मुशरिक झूठ काफिर बोलते है। हो, तौहीन करते हो अहले बैत की। वो और है, वो और है, ये और है। अंसारी से बात करो जाके, चलो आपसे बात करेंगे, लोगों सुन लो। हम करेंगे, तेरे इनसे सारे मैंने अकीदों क्या पर पूछा? बात करेंगे, तेरे कुफरी अकीदों पे बात करेंगे, तेरे शिरकी अकीदों पे बात करेंगे, तेरे तौहीन वाले इजाजत अकीदों पे दें बात शेख करेंगे, साहब, तेरे शेख घर तक साहब, पहुंचेंगे हम। शेख साहब अब मुझे अंसारी 2 साहब से लम्हे बात बात करो करने आप। दें आप तसल्ली से। ओके, मुझे 2 लम्हे बात सुने। सब में लोगों से, सबसे अंसारी से, आप सबसे गुफ्तगू कर रहा हूं, लोग सुन लें। मैंने इनसे क्या कहा? अंसारी तौहीद साहब से ज्यादा बात अहम है या करो। इमामत? मैंने इनसे कहा कि हम इमामत के मौजू पर बिल्कुल आपसे गुफ्तगू करेंगे। आप ये आपके बताएं, बड़ों से अहले गुफ्तगू बैत की का है, उन्वान डॉक्टर आम है कि जुबैर इमामत साहब का? तुम आपसे अहले 10 बैत गुना की बड़े बात हैं। क्यों कर रहे थे? अब भाई चुप हमारा करो ना, तुमसे मुझे भी तय बात हुआ करने है दो इमामत भाई। का। हम आपकी बात को नहीं काटना चाहते शेख साहब, बंद आप करो, कुछ हमें बात करने दो अंसारी ना। साहब से बात करो, बंद करो। ये भाग रहा है ये आदमी भाग रहा है। भाग नहीं रहा, हम अपनी शर्तों पे कायम है, भाग नहीं रहे। इंशाल्लाह क़यामत तक तुम्हारा पीछा करेंगे। शर्तों पे ओ भाग भाई, नहीं मुझे भी रहे। बोलने का अंसारी हक साहब से है। बात करें आप, आपने अपनी जुमले कहे, मुझे बोलने का हक है नहीं है, मैं आपके जवाब अंसारी साहब से सुनेंगे, बात मेरी नहीं करें आप। सुनेंगे। हम भाग नहीं रहे, अंसारी साहब से बात करें। हमने जाफर काज़मी से तय किया हुआ है, आपने शराइत माननी है, शराइत के अंदर ये बात तय है। आपने शराइत मानी है ना, अभी आपने कबूल की है शराइत, अभी आपने शराइत कबूल की हैं, उन शराइत में दोनों का नाम है। हमारी मुझे बात काटेंगे जैसे पहले काट रहे थे। मैं जवाब दे अवैध दूं, करें, इजाजत रिकॉर्डिंग है? शुरू हो गई है, लेकिन रिकॉर्डिंग शुरू हो गई टाइम है। तय करें, टाइम तय करें। 2 मिनट 3 मिनट आप बात करें, 2-3 मिनट मैं बात करता हूँ। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, 2-3 मिनट, 3 मिनट मुझे ठीक है, टाइमर ठीक है, लगा ठीक दो। है। 2 मिनट 3 बात मिनट, करें आप। 3 देखिए मेरे मिनट मोहतरम नाज़रीन, मैं इनकार नहीं करता। देखिए मौजू मुनाज़रा तरफ़ैन की रज़ा से तय होती है। इनके चेले, इनके शागिर्द अंसारी साहब, इनके असिस्टेंट अंसारी साहब फ्राइडे को इधर आए थे पिछले हफ्ते। मैंने उनसे वाज़ेह तौर पे कहा था कि मौजू मुनाज़रा पहले इनसे चैलेंज हो चुका है, उस मौजू पे मुनाज़रा करेंगे तो फिर हम इमामत पे गुफ्तगू करेंगे। तो इनका ये इद्दा करना कि मैंने मौजू तस्लीम किया, ये इनका झूठ है, क्योंकि इन लोगों को झूठ बोलने से शर्म ही नहीं आती। इसका असल मजहबी झूठ पे कायम है। असल मसला ये है मेरे मोहतरम नाजरीन कि मैंने इनको 6 महीने से बहुत अरसे पहले, पिछले साल 2024 में इनको चैलेंज दिया था कि अहले बैत अलैहिस्सलाम कौन है, उस मौजू पे मुझसे मुनाजरा करो, क्या उसमें अज़वाज शामिल है या नहीं। इसने जवाब नहीं दिया कि मैं मुनाजरा करूंगा नहीं करूंगा, अगर नहीं करूंगा तो वजह क्या है। कि वजह बता दें कि अल्लाह यारी तौहीन करता है, अल्लाह यारी जाहिल है, अल्लाह यारी एजेंट है, कोई वजह तो बता दो ना कि क्यों मुनाजरा नहीं करेंगे इस मौजू पर। हालांकि इस मौजू पे आप समझते हैं कि आपकी तखस्सुस है, ठीक है, पहली बात यह। दूसरी बात यह, अभी मैंने इनको चैलेंज दिया कि इमामत, देखें मैंने तो तस्लीम कभी नहीं किया था कि इनसे इमामत के मौजू पे मैंने पहले कहा कि मैंने कबूल किया। मैंने कहा शराइत मुनाजरा तस्लीम करता हूँ, शराइत पे गुफ्तगू करें, इनकी शराइत मंजूर है। हालांकि मैंने इनकी शराइत को देखा भी नहीं है ना, इन्होंने भी सुना है। मैंने कहा मंजूर है, वो दरिया दिली की वजह से, और ये समझते हैं कि शराइत मुनाजरा और मौजू मुनाजरा एक है, क्योंकि इनका सीरा हमेशा रहा है झूठ बोलना, क्योंकि झूठ के बगैर इनका मजहब तो चलता ही नहीं है ना। असल शुरू ईदन से खिलाफत ही झूठी, अतीक भाई सब कुछ आपस इनकी में झूठी। बात ना करें ना। तो अर्ज ये है इनसे, अतीक भाई आपस में बात देखो ना अच्छी करो। तरह से सुन लो शेख साहब, रिकॉर्डिंग में जा रहा है। हमारे नजदीक, हमारे तहकीक के मुताबिक, पूरे आलम इस्लाम के उलमा के नजदीक, अहले हदीस इब्न तैमिया के मानने वाले, अहमद इब्न हंबल के मानने वाले, बुखारी मुस्लिम के अकायद पे, अहले हदीस के अकायद पे चलने वाले सब हिंदुओं की तरह मुशरिक हैं। आपके रब में और कृष्णा में फर्क बिल्कुल नहीं है। आप हिंदू से बदतर मुशरिक है, क्योंकि हिंदू जो है इस्लाम के रूप में अपने शिर्क का इद्दा नहीं करते। आप मुसलमानों के रूप में, अहले क़िबला के रूप में, कुरान और सुन्नत के रूप में मुसलमानों को आप मुशरिक कहते हो, और आपके रब जो है वही हिंदुओं का कृष्णा है। हमारे ये इद्दा है और हम साबित करेंगे। तो क्योंकि शेख साहब दोबारा अर्ज करता हूं, क्योंकि तौहीद इमामत से ज्यादा अहम है, तौहीद इमामत से ज्यादा अहम है। पहले तौहीद पे मुनाजरा होगा आपसे, फिर अहले बैत अलैहिस्सलाम कौन है, क्या उसमें अज़वाज शामिल है, उस मौजू पे मुनाजरा होगा, और तीसरे मरहले पर इमामत मनसूस मिनल्लाह पे आपसे गुफ्तगू होगी। अगर मैंने इमामत मनसूस मिनल्लाह पर तीसरे नंबर पर आपसे मुनाजरा नहीं किया, तो मेरा वादा है सब लोगों के सामने कि मेरे जितने चैनल्स हैं उनके पासवर्ड आपके नाम, जब मैं सोशल मीडिया में मेरे जितने मेहनत है 15-20 साल से, वो सब आपके नाम ले उठा के ले जाओ। तो ये मेरा वादा है आपसे। लेकिन पहले तौहीद पर, फिर अहले बैत अलैहिस्सलाम कौन है, और उसके बाद मनसूस मिनल्लाह पे गुफ्तगू होगी आपसे। मैंने 2 मिनट तकरीबन 3 मिनट लिए, अब आपका टाइम है। ठीक है, आप शुरू करें, अलवी साहब शुरू करें। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल करीम, अम्मा बाद। अब बात इन्होंने की है, पहले नंबर पे मैं तौहीद पे बात करूंगा, फिर अहले बैत पे, फिर इमामत के। इसका मतलब ये है कि तुम मान गए हो कि इमामत का दर्जा तुम्हारे यहाँ अहले बैत से नीचे है।
آپ جس طرح مجھے کہہ رہے ہو کہ پہلے نمبر پہ توحید کے اوپر بات ہوگی، کیا آپ کے ہاں اماموں کا ماننا اور بیویاں اہل بیت ہے نہ ماننا، کیا یہ تمہارے ہاں امامت سے اعلیٰ درجے کا ہے؟ جس طرح تم اگرچہ امامت کو اعلیٰ درجے کا مانتے ہو، لیکن دوسرے نمبر پہ اہل بیت کے اوپر تم بات کرنا چاہ رہے ہو، کیوں بھاگ رہے ہو بھائی تم اپنے عقیدہ امامت سے؟ کیوں بھاگ رہے ہو؟ ہم نے جعفر کاظمی کو یہ موضوع مناظرہ اور یہ شرائط میں نے بھی بھیجی ہوئی ہیں، شاہد انصاری صاحب نے بھی بھیجی ہوئی ہیں، اور ہماری یہ بات اس کے ساتھ طے شدہ ہے۔ یا تو جعفر انصاری کو اپنے پینل سے نکال دو اور اس کو جھوٹا کہہ دو اور اس کو غلط کہہ دو اور ان کو باہر نکال پھینکو، اور اگر آپ نے ان کو اپنے سامنے رکھا ہوا ہے تو اس کی بات کو قبول کرو، تسلیم کرو۔ اب بات کر رہے ہیں، آپ نے شروع میں پوچھا اہل بیت پر کیوں نہیں کر رہے، میں تم سے پوچھتا ہوں تم عقیدہ امامت پر کیوں نہیں کر رہے؟ آپ کہتے ہو کہ میرا اہل بیت پہ تخصص ہے، میں کہتا ہوں تیرا امامت کے موضوع پہ تخصص ہے، تم عقیدہ امامت کو کیوں چھوڑ رہے ہو؟ اپنے عقیدہ امامت پر آؤ نا۔ تم کہتے ہو شرائط لکھی ہوئی میں نے مان لی ہیں، جناب ان شرائط کے ساتھ ساتھ اس سے پہلے موضوع مناظرہ بھی لکھا ہوا تھا، آپ اس کے بارے میں بات کرو۔ اور جو آپ بات کر رہے ہو ہندو کا رب ایسا ہے، مشرکوں کا رب ایسا ہے، یہودیوں کا رب ایسا ہے، اس طرح کی بات کر رہے ہو، میں بھی تمہارے عقیدہ امامت کے بارے میں بتا دوں گا تمہارا امام کیسا ہے۔ تمہارے نزدیک امامت کی جو شرائط ہیں وہ تو رب سے بڑھ کر ہیں، تمہارا عقیدہ امامت کفریہ شرکیہ عقیدہ امامت بن جاتا ہے، اور تمہارا عقیدہ امامت بھی توحید کے خلاف ہے۔ ہم اسی لیے تو کہہ رہے ہیں پہلے عقیدہ امامت پر آئیں، ہم تمہیں بتائیں گے تم رب کے بھی گستاخ ہو، نبیوں کے بھی گستاخ ہو، صحابہ کے بھی گستاخ ہو، اہل بیت کے بھی گستاخ ہو، اور اماموں کے بھی گستاخ ہو۔ تم ہمارے سامنے پہلے اس عنوان پر بات کرو عقیدہ امامت پر، تاکہ تمہاری عقیدہ توحید والی بات بھی سمجھ آ جائے گی کہ تم رب کو عالم الغیب مانتے ہو یا اماموں کو عالم الغیب مانتے ہو، تم رب کے اختیارات زیادہ مانتے ہو یا اماموں کے اختیارات زیادہ مانتے ہو، تمہارے نزدیک رب تعالیٰ کا اقتدار زیادہ ہے یا اماموں کا اقتدار زیادہ ہے، تمہارے نزدیک امامت کے پاس زیادہ اختیارات ہیں یا رب تعالیٰ کے پاس زیادہ اختیارات ہیں، یہ بھی تمہارا عقیدہ توحید بھی اس کے اندر آئے گا۔ مسئلہ امامت پر پہلے بات کرو، اس میں تمہارا عقیدہ توحید بھی آئے گا، عقیدہ رسالت بھی آئے گا، عقیدہ امامت بھی آئے گا، عقیدہ اہل بیت بھی آئے گا، توہین اہل بیت بھی آئے گا، یہ سارا کچھ آئے گا۔ اس وجہ سے آج ہم نے آپ کو بھاگنے نہیں دینا، آپ ہمارے عنوان پہ طے کریں اور عقیدہ امامت پہ تشریف لائیں۔ اوکے، آپ کے 3 منٹ ختم ہے، اب میری باری ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ محترم ناظرین، آپ نے دیکھا کہ میرے سارے ادعا صحیح ہیں، ان کے رب میں اور کرشنا میں اگر کوئی فرق ہوتا نہ تو فوراً مان لیتا، کہتا او شیعو یہ کتنی بڑی بے تمیزی ہے تمہاری، کتنا بڑا جھوٹ ہے، تم جھوٹے ہو، ہم تو اللہ وحدہ لا شریک کی عبادت کر رہے ہیں، آپ مشرک ہیں نا۔ یہ اس کو یہ کہنا چاہیے تھا، اس نے یہ تو نہیں کہا نا، اس نے بالکل پیچھے خالی کر دیا۔ حالانکہ پوری دنیا کو پتا ہے کہ شیعوں کے نزدیک الوہیت، وہ سب مسلمانوں کے نزدیک توحید جو ہے نبوت سے زیادہ اہم ہے، توحید نبوت سے زیادہ اہم ہے، نبوت جو ہے امامت سے زیادہ اہم ہے، ٹھیک ہے نا۔ اور امام جو ہے سب کو جانتے ہیں کہ امام یا خلیفہ، یہ حضرات کہتے ہیں کہ ابو بکر جو ہے نبی صلی اللہ علیہ وسلم کا جانشین ہے، ہم کہتے ہیں امام علی علیہ السلام جانشین ہے، اور سب انبیاء پہ افضل ہے سوائے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے۔ لیکن یہ امامت کس لیے صحیح ہے؟ کیونکہ اللہ نے نصب کیا نا، اللہ نے نصب کیا، تو اللہ پہلے نمبر پر ہے، تو یہ تو سب پوری دنیا کو معلوم ہے۔ اب یہ ان کی جو باتیں ہیں نا کہ یہ کہتے ہیں کہ اللہ سے زیادہ امام علی علیہ السلام کو مانتے ہیں فلان فلان فلان، آپ اس کو اس مناظرے میں آپ ذکر کریں، جو امامت کے موضوع پہ جو مناظرہ ہوگا اس کو آپ ذکر کریں۔ لیکن یہ تو سب پوری دنیا دیکھ رہے ہیں کہ یہ کیسے بھاگ رہا ہے بھائی، یہ کس طرح چالاکی سے، چھابکی سے سب کے سامنے بھاگ رہا ہے موضوع۔ بھائی جب سب دنیا کو آپ مشرک کہہ رہے ہو، آپ وجہ کیا ہے نا بتاؤ نا، وجہ تو بتاؤ کم از کم کہ آپ اس موضوع سے کیوں مناظرہ نہیں کرنا چاہتے؟ جب آپ کے اوپر اتنا بڑا الزام لگ رہا ہے کہ آپ کے رب میں، ہندوؤں کے رب میں فرق ہی نہیں ہے، آپ کو کوئی غیرت نہیں ہے شیخ صاحب، آپ میں کوئی دینی حمیت نہیں ہے، آپ کو ابن تیمیہ کے مکتب، احمد ابن حنبل، بخاری مسلم، اہل حدیث کے مکتب کے بچانے کی کوئی فکر نہیں ہے کہ بھئی آپ غلط کہہ رہے ہیں، ہم مجسمہ نہیں ہیں، ہم میں اور ہندوؤں کے عقائد میں زمین آسمان کا۔ کیوں نہیں مانتا یہ شخص؟ کیوں نہیں مان رہا یہ شخص؟ کیونکہ میرے ادعا سب صحیح ہیں۔ وہابی مرے گا اسماء و صفات پہ مناظرہ نہیں کرے گا، اہل حدیث مرے گا اپنے رب کے صفات پہ گفتگو نہیں کرے گا کہ اس کا رب کیسا ہے، کبھی گفتگو نہیں کرے گا، کیونکہ اس کا رب جو ہے نا وہ کیا چیز ہے، وہ آسمان میں رہتا ہے، اس کی داڑھی ہے، وہ دھوتی پہنتا ہے، عجیب غریب چیز ہے، وہ ایک چیز ہے جی، ٹھیک ہے، وہ اتنا اس کی شکل بیانک ہے کہ کبھی اس پہ گفتگو نہیں کر سکے گا یہ شخص۔ اچھا، آپ مجھ سے سوال کیا کہ اہل بیت اور امامت، کیا آپ اس کو اہل بیت علیہ السلام کو امامت سے زیادہ سمجھتے ہیں؟ یہ کتنا یہ شخص اس کا مطالعہ کم ہے،
मुताला कितना इसका कम है भाई। ये समझता है कि अहले बैत अलैहिस्सलाम और इमामत दो चीजें। और भाई एक बात यह है कि हदीस में जो अहले बैत का लफ्ज आया, कुरान में जो अहले बैत का लफ्ज आया, वो हमारे नजदीक अइम्मा ताहिरीन अलैहिस्सलाम है। ये दो नहीं है, ठीक है ना। जब हम अहले बैत की बात कर रहे हैं, इमामत थे उसे आ जाता है, लेकिन आप जो कहते हैं ना अहले बैत में अज़वाज शामिल है, ताकि उससे क्या करें कि अहले बैत में जो उनके फजाइल हैं, कुरान मजीद में जो उनकी तत्हीर है, उसमें अज़वाज को भी शामिल करें। हम साबित करना चाहते हैं कि अज़वाज इसमें खारिज हैं, और अहले बैत आए तत्हीर में, और अहले बैत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो फरमाया उसमें अज़वाज खारिज हैं, और वो अइम्मा अबरार अलैहिस्सलाम के मुतल्लिक़। तो ये दो मौजू नहीं है, एक मौजू है, लेकिन उस मुख्तलिफ लिहाज से दो मौजू बनते हैं। टाइम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अब ये देखें, माइक आपका बंद। नाज़रीन अब ये देखें, इसने खुला हुआ है, कहा माइक कि खुला अगर हुआ है। अहले हदीस के अतीक भाई आवाज आवाज माइक बंद खुला करें, हुआ टाइम है, दोबारा माइक करें, खुला हुआ है। आवाज बंद करें, टाइम दोबारा करें। अतीक भाई माइक खुला हुआ है, वहां से देखे माइक का तार वार तो कुछ नहीं निकला हुआ, माइक खुला हुआ नहीं, है हमारा आपका, तार है निकला हुआ। जूम से माइक खुला आवाज हुआ नहीं है। आ रही शेख साहब। आप दूर से आपने माइक आवाज खुला बंद हुआ की है। है, आपने आवाज बंद की है, किसी बंदे से मदद नहीं मांग रहा, मुझसे दूर बोल से रहा हूं। माइक खुला आपने हुआ है आवाज भाई, बंद की है हमारी, माइक खुला हुआ आवाज नहीं आ है। रही शेख। आपने आवाज हमारी बंद की है। मैंने बंद नहीं किया भाई, पता नहीं आप कहां से हमारे माइक बंद खुला है। अंसारी हुआ है साहब को ये। इख्तियार दें, मुझे आपसे पहले ये अली उम्मीद थी, आसिफ भाई आप ये चाहे क्या चेक कह कर रहा ले, को होस्ट आपको बना दिया, आप चेक कर क्या ले। हो गया इसके माइक को? आपसे पहले आतिक उम्मीद रहमान थी अलवी यही। साहब के कि माइक माइक यहाँ को खोल से दो भाई, खुला हुआ है, मेरा टाइम यहाँ से दोबारा माइक शुरू खुला हुआ है। करेंगे और माइक खोलें। अतीक भाई आपका माइक खुला हुआ है, देखिए अपने आप बोल रहे हैं हाँ आपका जी, माइक रब खुला से हुआ है। कह दो। अतीक भाई का माइक खुला हुआ है, वो यहाँ चलिए से भाई का आवाज माइक खुला हुआ है, मेरा उन्होंने टाइम आवाज दोबारा से शुरू माइक करें, बंद है निकाला भाई, है, मैंने और मैंने हाँ, बंद यहाँ नहीं से किया। माइक दोबारा शुरू करें, पीछे से टाइम दोबारा शुरू करें, अतीक भाई ये बहुत ही गलत बात है जो आप कर रहे टाइम हैं ना, दोबारा वहाँ शुरू से करें, माइक का टाइम तार दोबारा शुरू निकाला करें, है और नहीं, कह अब रहे हैं कि क्या गाली आवाज दे नहीं रहा आ रहा। अब तक टाइम इनका आवाज आ दोबारा रहा शुरू था, करें, माइक इनका बंद हुआ ही नहीं एक बार, हाँ, एक बार माइक भी बंद बंद नहीं नहीं हुआ। है, माइक खुला हुआ है। माइक खुला हुआ है टाइम इनका, दोबारा माइक खोल शुरू दे भाई करें। ऑपरेटर साहब। तमाशा लगाया, खुला आपने हुआ बंद किया माइक, ऑपरेटर भाई। आप खुला हमारा हुआ टाइम माइक। दोबारा शुरू करें जनाब। मैं क्या बंद करूंगा, आ- खुद खोल सकते हैं अल्लाह यारी साहब, क्या अगर खोलेंगे जब टाइम एक शुरू चीज खुली हुई इसको मेरा खोलेंगे माइक क्या? खुला है तो आप टाइम ऐसा क्यों नहीं करें पीछे ना कर रहे हैं राजू आप? भाई कि अभी म्यूट करें तो उनको नजर आए कि म्यूट। माइक बंद है भाई, मुझे नहीं मालूम क्या चक्कर है भाई। एक माइक मिनट, ये मैं बंद कर रहा मैं हूँ अली आसिफ और भाई अब को साथ देखें लेकर आता अलवी हूँ, साहब ताकि वो दोबारा माइक मॉडरेट खोले, करें। दोबारा आप माइक खोले। खोले, मैं भी कोई गलती हुई है, माइक खोलिए दोबारा। माइक खोले, माइक खोलो, अब बोलो, अब खुल गया माइक, माइक खुल गया। बोले कुछ। कहाँ खोल गया? अतीक अभी तो रहमान हमने का खोला ही नहीं है। नहीं आ रहा आवाज खोलिए यार, आप। अब ये वहाँ अभी मर चलें। जाएंगे, अपने रब पे गुफ्तगू नहीं करने वहां से करेंगे। कुछ ये हुआ देख है, लो, वहां मेरा से गारंटी बताता एक बार हूँ, भी मैं अपने रब पे बताता हूँ, गुफ्तगू मेरा नहीं करेंगे। टाइम दोबारा शुरू वहाँ करें, मैं से बताता चेक हूँ आपके कौन वहां से बोलेगा। कोई मसला है, वहां से चेक अभी करो ना। बताता हूँ। यार टेक्नीशियन कौन है इनके पास, कौन बैठा टेक्नीशियन फजूल बैठा अब हुआ है, आपको देखो तो आवाजें सही ना, नहीं आनी, उनका अब आवाज आपको क्यों नहीं आवाजें आ नहीं रहा, आनी, वो लगे अब हुए आपको आवाजें नहीं आनी, दोबारा अपने टाइम हवा मेरा में, शुरू करें आवाज ना। जा नहीं रहा। आपने अली बंद आसिफ भाई आपको आवाज इनके माइक मेरा क्यों बंद मेरा है? टाइम दोबारा शुरू अतीक करें, रहमान साहब अली का भाई माइक तो टाइम खुला हुआ दोबारा है, शुरू क्योंकि मुझे करवाएं। नजर आ रहे हैं यहाँ पे, माइक तो खुला एक है। तरफ आप कह मुझे रहे हैं तो माइक आवाज नहीं खुला आ है, रही दूसरी इनकी। तरफ आपको मेरी आवाज बात आ नहीं रही है सुन रहे इनकी? आप। ये तो नहीं, चिल्ला तो मुझे बहुत रहे हैं। आवाज नहीं आ रही, मुझे ये आवाज शायद ये मेरे ख्याल में ये अपने YouTube के लिए चिल्ला रहे हैं। हमारे लिए इन्होंने बंद किया है, अपने रिकॉर्डिंग के लिए गुफ्तगू कर रहे हैं। अपने लिए नहीं चला रहे, तुम्हारे लिए चला रहे हैं। वो मुझे नहीं नहीं हो मालूम, सकता, अपना माइक खोल दो ना भाई, अपना माइक खोल दो, खुद खोल दो, हो उधर से सकता है हमारा हमने खुला बंद नहीं है। यारी किया। साहब, हो सकता है कि उनको नहीं आइडिया हो रहा हो। माइक वैसे यहाँ से खुला हुआ है, लेकिन अतीक भाई अगर एक दफा चेक कर ले तार इसकी। हमें सारा चलें, आइडिया मैं है एक और मिनट, हमारे अच्छा, ऑपरेटर अच्छे हैं और हमारी वो अब तरफ से इतने खुला क्रैश हुआ में करें, है। आपको उनको क्या कॉल समझ करें, हमारी व्हाट्सएप पे तरफ से कॉल आवाज करें। जा रही है, कासिम भाई हमारे अगर चैनल आपके पर पास हमारी नंबर नहीं आवाज है आ तो मैं रही भेजता है। हूँ, आप उन्हें व्हाट्सएप पे कॉल करें। उनका माइक से बंद आपसे नहीं है, यही हमारे उम्मीद यहाँ से थी, बंद आपसे नहीं है, यही उनके उम्मीद अपने थी। यहाँ से अंसारी बंद है। साहब देख लो, हाँ जी, मैंने हाँ जी, आपको यहाँ कहा से था बंद मेरी नहीं है, आवाज नजर आ बंद रहा है, करेंगे। माइक खुला हुआ है, माइक खोला। माइक उनका खुला अतीक हुआ है। साहब अतीक अपना भाई माइक खोल दे भाई। अभी आपके ऑडियो का ठीक कर लेते हैं। काजमी भाई उन्हें व्हाट्सएप पे कॉल करें, अगर आपके पास नंबर नहीं है तो मैं भेज, मेरा फोन आ रहा है। यहाँ से हो सकता है अतीक भाई वायर निकली हो माइक की ना, चेक कर लें जरा, क्योंकि इधर स्ट्रीम से खुला हुआ है, आपका माइक यहाँ से बंद नहीं है। मैं चेक कर अस्सलाम वालेकुम, अस्सलाम वालेकुम। हमारी तरफ से तो आ रही है, हमारी तरफ से आवाज आ रही है, हमारे चैनल पे चल रहा है, आवाज चल रही है। कितना गुस्सा है यही इसको, मैंने आपसे कैसे कहा जान था कि छोड़ा, कोई पे आपको गुफ्तगू मैंने आपको कैसे यही जान कहा था छोड़ा। कि आपके पास पूरा इख्तियार क्यों नहीं नहीं, होता। मुमकिन ये है इनके कि पास वो एक ही तरीका है, एक ही तरीका है कि हम जान से लेकिन ये नहीं, देखे ना, आपको गुफ्तगू नहीं इख्तियार कर नहीं दिया, सकते। मेरी आवाज बंद हो गई ना। डिवाइसेस अलग है, तो हो आप सकती बोले है। आदमी, आप नहीं बात समझते। अब मैंने जवाब देना तो उन्होंने आवाज बंद कर दी है। हाँ जी, ये ड्रामा हमारे चैनल पे अभी चल रही है, आवाज हमारी आपका चल रही है, माइक हमारी वीडियो चल रही है, स्क्रीन बंदों चल से रही है। मदद नहीं यही लेना मैंने भाई। आपसे शुरू में कहा अल्लाह से था, मदद नहीं हम लेना। उनकी लाइव स्ट्रीम में नहीं आप जाएंगे। आप लोगों कहते को थे वहाँ पे जाएंगे। म्यूट किया
हुआ है वो अपने में लगे हुए हैं।
पता नहीं क्या कर शायद रहा है। उनके माइक को उन्होंने म्यूट किया हो, क्योंकि यहाँ से उनका माइक खुला हुआ है। और यहाँ लेकिन से मैं माइक कैसे खुला हुआ है मिलाऊं? भाई, लेकिन वहीं से उन्होंने म्यूट रखा हुआ है और वो किसी और के साथ लगे हुए हैं। हाँ, यहाँ से माइक उनका खुला हुआ है। मैंने अच्छा, इसलिए आपको लेकिन होस्ट आवाज बना दिया यार उधर ताकि ही आप सुनना खुद हूँ, देख आवाज नहीं सके ना, जाने की गवाही कर दे रहा हूँ। सके कि भाई झूठ, ये झूठा ड्रामा है, ठीक है ना। नहीं, वो ड्रामा माइक ठीक, देखिए काज़मी भैया, लेकिन बात ये है कि मैं तो इधर मिला यार, लूंगा, लेकिन उन्होंने यार, मेरी उनका आवाज वहाँ बंद की हुई है, टेक्नीशियन किस तरह बैठा आवाज आएगी? वो हुआ है, ड्रामा कर मैंने रहे उनको हैं। रिकॉर्डिंग के राइट दिए, रिकॉर्डिंग के राइट दिए, अकेले नहीं बैठे हुए। और वो लोग यूट्यूब पे हमें देख रहे हैं भाई, 1000 बंदा देख रहा है, 1200 बंदा देख रहा है, अपना उन्हें आपके पता पास नहीं जो है क्या डिवाइसेस हुआ। को रिबूट कर अंसारी सकते हैं साहब, शेख ऐसे नहीं होता। शेख आप साहब, पीछे अगर हट आपको गए, आवाज उस आ रही वक्त है हमारी रिबूट बिस्सी हो कर जाएगी दें, और हम उनका गंदी ध्यान स्टार्ट नहीं कर है। कैसे पीछे सब हट सही जाए? हो जाएगा। अपनी दोबारा रिकॉर्डिंग इंटर हो शराइत जाएगा। पढ़ रहे हैं, नहीं, वो शराइत आप पढ़ कह रहे रहे हैं भाई, पीछे हट जाए, उस वक्त वो हम आप पीछे नहीं लोगों हट को सकते। म्यूट करके अपनी आवाम को शराइत सुना रहे हैं, वो ये एक कर मिनट, रहे हैं। शायद वो मेरा ख्याल है तिकपुर मानलवी साहब अपने चैनल से भी लाइव होंगे, मैं चेक कर वही लेता ना, हूँ। मैं वो बात लाइव कर है रहा ना, लेकिन उसकी वो आवाज वहाँ से से जा नहीं लाइव रही। है, वो वहाँ से लाइव है। शायद उनका कोई इस तरह कोई हो सकता है उनकी आवाज उधर आ रही हो, चेक कर लेते हैं। आपने चेक लिए कर रिकॉर्डिंग सकते तो हैं। आवाज आ रही है ऑन सारे है, आपको? उनकी नाज़रीन में रिकॉर्डिंग से ऑन है किसी को यहाँ आवाज पे, आ रही है उनकी मेरी? रिकॉर्डिंग मैंने दी हुई है, मैं कैंसिल कर सकता हूँ, लेकिन मैं करूंगा नहीं, कर ले वो रिकॉर्डिंग, कोई बात नहीं। अलवी मीडिया पे आवाज चल रही है, हमारे अलवी मीडिया पे आवाज चल रही है, हमारी तरफ से आवाज चल रही है, हमारे लाइव पे आवाज चल रही है। मैंने इसी वजह से कहा था कि ये जाफर काज़मी साहब हमें पूरा दें, हमें नहीं दे रहे ना, ये उनको पता था, एक्सेस नहीं दे रहे, हमारी आवाज बंद कर रहे हैं, मुझे पहले पता था। मैंने आपसे कहा था कि हमने इनकी लाइव स्ट्रीम में नहीं जाना, जब इनको हमने ऐसा जवाब देना है कि क़यामत तक याद रखेंगे। अब हमारी जवाब की बारी आई तो बात बंद कर दी इन्होंने। मुझे हम चलो बात करेंगे, आप 2 मिनट ये मेरी लाइन बंद करें, मैं उसको ये नहीं, जाफर काज़मी साहब हमारे साथ शामिल हैं, उनसे पूछे ना आप, वो भी सुन रहे हैं हमारी बात। जाफिर साहब, जाफिर साहब, ਇੱਥੇ ਕਿਹਦੇ ਨਾਲ ਕਰਾਂ ਗੱਲ? ਉਧਰ ਆਵਾਜ਼ ਹੀ ਨਹੀਂ ਜਾ ਰਹੀ ਕਿਹਦੇ ਨਾਲ? बात सुने भी हमारे नाजरीन, बात सुने। अब इसने जो एतराज किए थे उसका जवाब मैं आपको दे देता हूं। इसने पहले कहा कि अगर ये अपने रब की दिफा कर सकते होते तो बात करते। इसका मतलब ये है कि अगर हमने बात नहीं की तो इसने भी तो अपने इमामों के बारे में बात नहीं की ना। इसका मतलब है ये मान गया है कि इनका रब और इनके इमाम का अकीदा गलत है, इनका रब की तौहीद के बारे में अकीदा गलत है, नबी की रिसालत के बारे में अकीदा गलत है। ये हमने इनके बारे में बताया है। और फिर इसने कहा, खुद मान गया है नबूवत इमामत से ज्यादा अहम है। अब इनके अकायद में ये है कि अल इमामतु फौकन नबुआ, और अब ये मान गया है नहीं नहीं नबूवत अहम है। ये इनका अकीदे का खिलाफ भी है। अब आप इस मौजू पे ऊपर मुनाजरा क्यों नहीं करते? कहता है सारी दुनिया को मुशरक मुशरक कह रहे हो तो रब के बारे में बात करो। मैं कहता हूं तुम इमामत के इनकार पर सारी दुनिया को काफिर काफिर कह रहे हो, तुम इमामत के ऊपर बात क्यों नहीं करते जनाब? कहता है वह भी मर जाएगा, अहले हदीस मर जाएगा, अल्लाह के बारे में बात नहीं करेगा। मैं कहता हूं ये सारा जाकिर और ये सारे बड़े मशरक से लेकर मगरब तक, अरब से लेकर अजम तक, अमेरिका से लेकर अफ्रीका तक, सारे अय्यारी और राफिदी मर सकते हैं और हमारे साथ अकीदा इमामत पर बात नहीं कर सकते हैं। हमारे साथ बात कर रहे हैं उस उन्वान पे, आज क्यों भाग रहा है? बताएं ना कि तुम्हारा अकीदा इमामत रब के साथ कैसा है। इमाम और रब का फर्क बताएं ना, इमाम और नबी का फर्क बताएं ना, इमाम और उम्मती का फर्क बताएं ना, और बताएं ना कि इमामत की आड़ में तुम रब के गुस्ताख हो, इमामत की आड़ में नबियों के गुस्ताख हो, इमामत की आड़ में अहले बैत के गुस्ताख हो, इमामत की आड़ में सारी दुनिया पे कुफर के फतवे लगाने वाले हो। आज बताओ ना इमामत के मौजू पर बात क्यों नहीं करनी हमने?